ਇਸ ਵੇਲੇ ਦੀ ਵੱਡੀ ਖਬਰ ਦੇ ਵੱਲ ਰੁਕ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਮਨਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਿਸਾ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਵੱਡੇ ਆਗੂ ਕੱਤਾਵਰ ਨੇਤਾ ਇਸ ਵੇਲੇ ਭਾਜਪਾ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਣ ਦੀ ਕੀ ਤਿਆਰੀ ਕਰ ਰਹੇ ਨੇ, ਅਜਿਹੀਆਂ ਖਬਰਾਂ ਇਸ ਵੇਲੇ ਸਾਹਮਣੇ ਆ ਰਹੀਆਂ ਨੇ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਦਿੱਲੀ ਤੋਂ। ਜੀ ਹਾਂ, ਇਸ ਵੇਲੇ ਦੀ ਵੱਡੀ ਖਬਰ ਸਾਹਮਣੇ ਆਈ ਹੈ, ਇੱਕ ਅਸਤੀਫਾ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਆਪਣੇ ਨਿੱਜੀ ਕਾਰਨਾਂ ਨੂੰ ਦੱਸਦਿਆਂ ਹੋਇਆ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਦੇ ਉੱਤੇ ਇਹ ਅਸਤੀਫਾ ਵੀ ਰੋਲ ਆਊਟ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਹੈ, ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਲਿਖਿਆ ਗਿਆ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਮਨਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਿਰਸਾ ਆਪਣੇ ਨਿੱਜੀ ਕਾਰਨਾਂ ਕਰਕੇ ਦਿੱਲੀ ਸਿੱਖ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਦੇ ਅਹੁਦੇ ਤੋਂ ਅਸਤੀਫਾ ਦਿੰਦਾ ਹਾਂ। ਇਹ ਖਬਰ ਜਦ ਤੋਂ ਸਾਹਮਣੇ ਆਈ ਹੈ ਤਦ ਤੋਂ ਸਿਆਸੀ ਹਲਚਲਾਂ ਇਸ ਵੱਲ ਇਸ਼ਾਰਾ ਕਰ ਰਹੀਆਂ ਨੇ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਭਾਜਪਾ ਪੰਜਾਬ ਦੀ ਤਿਆਰੀ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਕਈ ਅਜਿਹੇ ਆਗੂਆਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਨਾਲ ਮਿਲਾਉਣ ਦੀ ਤਿਆਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ, ਜਿਸ ਦੇ ਨਾਲ ਭਾਜਪਾ ਪੰਜਾਬ ਭਾਵੇਂ ਜਿੱਤੇ ਨਾ ਜਿੱਤੇ ਲੇਕਿਨ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੀ ਚੰਗੀ ਪਕੜ ਬਣਾ ਸਕੇ। ਇਸ ਵੇਲੇ ਦੀ ਵੱਡੀ ਖਬਰ ਸਾਹਮਣੇ ਆ ਰਹੀ ਹੈ, ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਨੂੰ ਇੱਕ ਵੱਡਾ ਝਟਕਾ ਲੱਗ ਸਕਦਾ ਹੈ। ਇਹ ਵੱਡਾ ਝਟਕਾ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਪੰਜਾਬ ਤੋਂ ਨਹੀਂ, ਇਹ ਵੱਡਾ ਝਟਕਾ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਤੋਂ ਨਹੀਂ, ਇਹ ਵੱਡਾ ਝਟਕਾ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਨੂੰ ਦਿੱਲੀ ਤੋਂ ਲੱਗੇਗਾ। ਦਿੱਲੀ ਤੋਂ 440 ਵੋਟ ਦਾ ਝਟਕਾ ਜਿਹੜਾ ਭਾਜਪਾ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਬੈਠੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਨੂੰ ਦੇਣ ਦੀ ਤਿਆਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸੀ। ਇਹ ਅਜਿਹਾ ਨਹੀਂ ਸੀ ਕਿ ਇਹ ਤਿਆਰੀ ਹਾਲ ਫਿਲਹਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਜ ਸ਼ੁਰੂ ਹੋਈ ਹੋਏ, ਇਹ ਤਿਆਰੀ ਕੁਝ ਕੁ ਮਹੀਨਾ ਪਹਿਲਾਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਈ ਹੋਏ। ਇਹ ਤਿਆਰੀ ਉਸ ਵੇਲੇ ਵੀ ਸ਼ੁਰੂ ਨਹੀਂ ਹੋਈ ਸੀ ਜਿਸ ਵੇਲੇ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਨੇ ਆਪਣਾ ਤੋੜ ਵਿਛੋੜਾ ਕੀਤਾ ਸੀ ਭਾਜਪਾ ਦੇ ਨਾਲ। ਇਹ ਤਿਆਰੀ ਉਦੋਂ ਤੋਂ ਹੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਚੁੱਕੀ ਸੀ ਜਿਸ ਦਿਨ ਭਾਜਪਾ ਨੇ ਆਪਣਾ ਦਬਾਅ ਪਾ ਕੇ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਉਮੀਦਵਾਰ ਮਨਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਿਰਸਾ ਨੂੰ ਰਜੌਰੀ ਗਾਰਡਨ ਦੀ ਸੀਟ ਤੋਂ ਆਪਣੇ ਕਮਲ ਦੇ ਚੋਣ ਨਿਸ਼ਾਨ ਦੇ ਉੱਤੇ ਭਾਜਪਾ ਦੇ ਨਾਲ ਭਾਜਪਾ ਵਾਲੇ ਪੱਖ ਤੋਂ ਚੋਣ ਲੜਨ ਦਾ ਆਪਣਾ ਦਬਾਅ ਪਾਇਆ ਤੇ ਉਸ ਵੇਲੇ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਨੂੰ ਮੰਨਣਾ ਵੀ ਪਿਆ। ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਮੰਨੀ ਹੋਵੇ ਜਾਂ ਨਾ ਮੰਨੀ ਹੋਵੇ, ਮਨਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਿਰਸਾ ਉਸ ਵੇਲੇ ਮੰਨਦੇ ਹੋਏ ਨਜ਼ਰ ਆਏ ਸੀ। ਦਰਸ਼ਕਾਂ ਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਦਿੱਲੀ ਤੋਂ ਪੰਜਾਬ ਤੱਕ ਦਾ ਆਪਣਾ ਸਫ਼ਰ ਤੈਅ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਭਾਜਪਾ ਨੇ ਕੋਈ ਅਜਿਹਾ ਹਥਕੰਡਾ ਨਹੀਂ ਅਪਣਾਇਆ ਕਿ ਪੰਜਾਬ ਜਾ ਕੇ ਅਸੀਂ ਝੰਡਾ ਗੱਡੀਏ ਕਿ ਬਈ ਅਸੀਂ ਚੋਣਾਂ ਲੜਾਂਗੇ। ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਪਾਸੇ ਕੈਪਟਨ ਤੇ ਦਿੱਲੀ ਤੋਂ ਆਪਣੀ ਕਵਾਇਤ ਪੂਰੀ ਕਰਨ ਦੇ ਲਈ, ਦਿੱਲੀ ਤੋਂ ਆਪਣੀ ਪਕੜ ਨੂੰ ਮਜ਼ਬੂਤ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਮਨਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਿਰਸਾ ਵਰਗਾ ਆਗੂ ਤੋੜਨ ਦੀ ਤਿਆਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਬੀਜੇਪੀ ਨਜ਼ਰ ਆਈ। ਹਾਲ ਫਿਲਹਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜੇਕਰ ਖਬਰਾਂ ਅਸੀਂ ਦੇਖੀਏ, ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਸ਼ਾਮ ਦੀ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸ ਕੀਤੀ ਜਾਏ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕਾਰਨ ਦੱਸੇ ਜਾਣ ਕਿਹਨਾਂ ਕਾਰਨਾਂ ਕਰਕੇ ਕਿ ਹੁਣ ਆਪਣੀ ਮਾਂ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਕਿ ਉਸ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਕਿਹੜੇ ਦੋਸ਼ਾਂ ਦੇ ਤਹਿਤ ਛੱਡਣਗੇ, ਕਿਹਨਾਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਮੁੱਖ ਰੱਖ ਕੇ ਮਨਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਿਰਸਾ ਕਹਿਣਗੇ ਕਿ ਬਈ ਮੈਂ ਅਲਵਿਦਾ ਕਹਿਣ ਜਾ ਰਿਹਾ, ਜਿਸ ਪਾਰਟੀ ਨੇ ਇੱਕ ਵਾਰ ਨਹੀਂ, ਦੋ ਵਾਰ ਨਹੀਂ, ਤੀਸਰੀ ਵਾਰ ਵੀ ਉਮੀਦਵਾਰੀ ਦਿੱਤੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਬਤੌਰ MLA ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਜੇਕਰ ਨਹੀਂ ਕੰਮ ਕਰ ਸਕਦੇ ਤੁਸੀਂ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਮ ਕਰੋ, ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਆਪਣੇ ਜੋ ਕੁਝ ਕੰਮ ਕਰ ਸਕਦੀ ਹੈ ਉਹ ਕਰੇਗੀ ਤੇ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡੀ ਪਕੜ ਮਜ਼ਬੂਤ ਹੋਏ। ਪ੍ਰਧਾਨਗੀ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਨੇ ਦਿੱਤੀ ਦਿੱਲੀ ਸਿੱਖ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸੇਵਾ ਦੇ ਵਜੋਂ। ਦਿੱਲੀ ਸਿੱਖ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸੰਗਤ ਨੇ ਇੱਕ ਵਾਰ ਨਹੀਂ, ਦੋ ਵਾਰ ਚੁਣਿਆ, ਤੀਸਰੀ ਵਾਰ ਜੇਕਰ ਨਹੀਂ ਚੁਣ ਪਾਈ ਤਾਂ ਸੰਗਤ ਫਿਰ ਵੀ ਨਾਲ ਖੜੀ ਰਹੀ। ਉਸੇ ਸੰਗਤ ਨੂੰ ਹੁਣ ਕਦਮ ਪਿੱਛੇ ਆਪਣੇ ਕਿਵੇਂ ਕਰਨਗੇ, ਉਸਦਾ ਸਪਸ਼ਟੀਕਰਨ ਕਿਵੇਂ ਦੇਣਗੇ ਮਨਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਿਰਸਾ, ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਸਾਹਮਣੇ ਆ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਸਿਆਸਤ ਦੇ ਵਿੱਚ ਲੰਬੇ ਸਮੇਂ ਤੋਂ ਸਰਗਰਮ ਮਨਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਿਰਸਾ ਸਾਲ 2007-08 ਦੇ ਵਿੱਚ ਪੂਰਨ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਉਭਰ ਕੇ ਸਾਹਮਣੇ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਜਿਸ ਵੇਲੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਣਾ ਕੌਂਸਲਰ ਦੀਆਂ ਚੋਣਾਂ ਲੜਦੇ ਨੇ, ਆਪਣੇ ਵੱਲੋਂ ਲੜੀਆਂ ਗਈਆਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਦੀਆਂ ਚੋਣਾਂ ਦੇ ਵਿੱਚ, ਭਾਵੇਂ ਉਹ MLA ਦੀਆਂ ਚੋਣਾਂ ਵੀ ਲੜ ਚੁੱਕੇ ਨੇ, ਉਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਦਿੱਲੀ ਸਿੱਖ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਦੇ ਉਮੀਦਵਾਰ ਵਜੋਂ, ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਉਮੀਦਵਾਰ ਵਜੋਂ ਪਾਰਟੀ ਦੇ ਚੋਣ ਨਿਸ਼ਾਨ ਦੇ ਉੱਤੇ ਤਕਰੀਬਨ 3 ਵਾਰ ਚੋਣਾਂ ਉੱਥੋਂ ਵੀ ਲੜ ਚੁੱਕੇ ਨੇ ਪੰਜਾਬੀ ਬਾਗ ਇਲਾਕੇ ਤੋਂ। ਲੇਕਿਨ ਸਿਆਸਤ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਜਿਹੜੀ ਕੀਤੀ ਗਈ ਸੀ, ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਮਨਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਿਰਸਾ ਵੱਲੋਂ ਜਿਸ ਵੇਲੇ ਆਪਣੀ ਸਿਆਸਤ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ ਗਈ, ਚੋਣ ਦੇ ਲਈ ਇਲੈਕਸ਼ਨ ਦੇ ਵਾਸਤੇ ਆਪਣੇ ਪਰਚੇ ਭਰੇ ਗਏ, ਉਸ ਵੇਲੇ ਦਾ ਮੀਡੀਆ ਕਹਿੰਦਾ ਹੈ ਜੀ 450 ਕਰੋੜ ਵਾਈਟ ਮਨੀ, ਆਪਣੀ ਇਨਕਮ, ਆਪਣੀ ਜਾਇਦਾਦ, ਆਪਣੇ ਵਿੱਤੀ ਹਾਲਾਤਾਂ ਨੂੰ ਦਰਸਾਉਂਦੇ ਹੋਏ ਮਨਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਿਰਸਾ ਨਜ਼ਰ ਆਏ। ਉਸੇ ਵੇਲੇ ਤੋਂ ਸਿਆਸੀ ਪਾਰਟੀਆਂ ਦੀਆਂ ਨਿਗਾਹਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਮਨਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਿਰਸਾ ਸੀ। ਜਿਸ ਵੇਲੇ ਮਨਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਿਰਸਾ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਵਿੱਚ
नजर आने शुरू होए, सरगर्म होने शुरू होए, दिल्ली दीयां जिम्मेवारियां उन्हां नूं दित्तियां गईयां। एक समय दे उत्ते हरियाणा दे एक वड्डे लीडर दे नाल वी उन्हां दा नाम जुड़न दीयां अफवाहां सामने आईयां। मनजिंदर सिंह सिरसा कई उन्हां दे विरोधी कहिंदे ने कि बई जिस तरीके दे नाल डिस्प्यूटेड लैंड दा, डिस्प्यूटेड बिल्डिंग्स दा, जमीना दा वड्डे पद्धर दे उत्ते उन्हां दे वल्लों कारोबार कीता जांदा है, जां कह लईए कि जमीना एक्वायर कीतियां जांदियां ने, असीं गल नहीं कह रहे, इह उन्हां दे विरोधी उन्हां दे उत्ते दोष लांदे ने जिसने उन्हां दी संपत्ति नूं वधाण दे विच, अजिहे कारोबार ने उन्हां दी संपत्ति नूं वधाण दे विच एक वड्डा रोल, अहम रोल अदा कीता। गल उत्थे आ जांदी है, दोष कई हुंदे ने, दोषां नूं सिद्ध करना एक वड्डी जिम्मेवारी हुंदी है जो विरोधी हले तक नहीं कर सके। श्रोमणी अकाली दल दे लई इक वड्डा एसेट सीगे मनजिंदर सिंह सिरसा, बेहद वड्डा एसेट सीगे। असीं कह लईए कि पंजाब दे विच जेकर वड्डे लीडरां दी कतार दे विचों कई चेहरे सीगे, मनप्रीत अयाली इक वड्डा नामी ते तगड़ा माल पत्ते वाला उहनां दा उम्मीदवार हले भी हैगा, नाम अजिहे वजदे रहणगे। जेकर पंजाब दी सरहद तों बाद कोई वड्डा श्रोमणी अकाली दल दा लीडर, पैसे वाला, रुतबे वाला, सिद्धी सीएम डिप्टी सीएम तक नहीं उपर प्रधानमंत्री तक पहुंच करके, गृह मंत्री तक पहुंच करके अपनी गल रखण वाला कोई बंदा सी, तां श्रोमणी अकाली दल दे लई मनजिंदर सिंह सिरसा दिल्ली बैठा हुंदा सी। श्रोमणी अकाली दल दी इक चंगी पकड़ दिल्ली दे विच बनाण दे लई, जिथे मनजीत सिंह जीके ने एक समय दे उत्ते अपना समां, अपना सहयोग दिता, एक वड्डा सहयोग मनजिंदर सिंह सिरसा दा वी सी। की पार्टी दे विच ओह बणदा रुतबा नहीं मिलिया? की श्रोमणी अकाली दल दे विच मनजिंदर सिंह सिरसा नूं ओह अहुदा नहीं मिलिया? क्या तां इह वी जांदा है कि बई जिस वेले DSGMC दी चोणां दे विच मनजिंदर सिंह सिरसा अपने इलाके तों हार गए, तां उस वेले श्रोमणी अकाली दल दे प्रधान सुखबीर सिंह बादल ने SGPC तों उहनां दी नोमीनेशन पवा दित्ती कि बई प्रधान तां सानूं इह साडा लाडला काका ही चाहीदा है, ते बस काम हुण कुछ ना कुछ हो जाए, कागजी हेर फेरां दे विच कर दो। उस वेले जो दिल सिंह गुरुद्वारा प्रबंधक कमेटी दे विच बतौर एक होर वड्डा आगू हैगा हरमीत सिंह कालका दा, असीं जिस वेले नाम लैने आ, उस वेले सानूं नजर आंदा है कि हरमीत सिंह कालका, कालका जी तों एक उम्मीदवार जिहड़े सीगे श्रोमणी अकाली दल दे दिल्ली दे प्रधान वी ने, एक वड्डा चेहरा है, उहनां ने वी अपना किते ना किते दबी आवाज़ दे विच अपना सुनेहा पहुंचाही दिता सी प्रधान तक, सुखबीर सिंह बादल तक, कि जिहड़ा उम्मीदवार पंजाब दा तुहाडा श्रोमणी अकाली दल दा प्रधान जितदा है उहनूं तुसीं प्रधानगी दे लई, दिल्ली सिख गुरुद्वारा प्रबंधक कमेटी की प्रधानगी दे लई अगे नहीं करते, हारे उम्मीदवार नूं क्यों? हो सकता है यह कश्मकश भी किते ना किते कोई वड्डा कारण बनी होवे। चलो असीं समझ सकते हां कि गुरुद्वारा डायरैक्टोरेट दे वल्लों भी देरी हो गई प्रधानगी की चोण करवाण दे विच, या सारे तरीके दे अमले नूं, हर एक कागजी कार्रवाई नूं करवाण दे विच देरी, जिथे एक गुरुद्वारा डायरैक्टोरेट जनरल वालों की गई, डायरैक्टोरेट वालों की गई, विरोधियों ने भी अपना रोसा हर समय जाहिर किया। हुण यह वड्डी खबर सामने है जी कि मनजिंदर सिंह सिरसा अपना अस्तीफा दे चुके ने, अस्तीफा सोशल मीडिया के उत्ते वेख्या जा रहा है। क्या सराइयां यह भी ने कि शाम 5 बजे जी प्रेस कॉन्फ्रेंस की जानी है, अगे पिछे समा हो सकता है, उस वेले वड्डा ऐलान कुछ ना कुछ होवे ते भाजपा दे विच शामिल हो सकते ने मनजिंदर सिंह सिरसा। औखा हुंदा किसी व्यक्ति दे लई एक पार्टी दे झंडे दे उत्ते चोण निशान लड़न तों बाद, पार्टी दे लई काम करन तों बाद तुसीं उस पार्टी तों पिछा हो जाओ, ते पार्टी तुहानूं पब्बा मार मार के बुलांदी होए, पार्टी तुहानूं वड्डे ओहदे देण दे लालच सुट के बुलांदी होए, पार्टी तुहानूं कहिंदी होवे कि बई जो तुहानूं रुतबा, जो तुहाडी पकड़ तुहाडी उस पार्टी च ना रही होए, भाजपा इह भगवा रंग, ये भाजपा का कमल का चोण निशान तुहानू देगा। मनजिंदर सिंह सिरसा आने वाले समय दे विच किस तरीके दे नाल सियासी सरगर्मियां अपनियां वधाणगे, उन्हां दियां सियासी सरगर्मियां पंजाब दे साल 2022 दे चोणां दे विच किस तरीके दे नाल खलल पैदा कर सकदे ने, इन्हां सारियां चीजां दे उत्ते निगाह टिकी होई है। लेकिन जरूर एक पूरी खबर पंथक तौर दे उत्ते भी जरूर हलचल पैदा करेगी। यह पूरी खबर मनजिंदर सिंह सिरसा दे आन वाले सियासी कैरियर नूं, सियासी फ्यूचर नूं ट्रिगर दे के अगां पहुंचाएगी, जां बैक गियर लगेगा ते सियासत दे विच्चों मनजिंदर सिंह सिरसा सिर्फ ते सिर्फ किसे ना किसे पार्टी दे लई एक एसेट बन के रहणगे कि बई इह साडा बंदा है, इह पैसे खर्च नूं शेयर है, इह साडे प्रचार नूं शेयर है, बोलण च भी तगड़ा है, भाषा दे उत्ते पकड़ भी रखदा है, ते गोदी मीडिया दे भी नेड़े तेड़े रहिंदा ही है, ते गोदी मीडिया भी इहदे तों कोई खार नहीं खांदा, ते साडे लई ए चेहरा या एक सिख चेहरा तो चाहिए ही है। बाद दियां बाद च देखांगे, बाई जित गए
ਤਾਂ ਇਹ ਸਾਡਾ ਸਿਰਸਾ ਬਾਈ ਰਹੇਗਾ। ਜੇਕਰ ਬਾਈ ਹਾਰ ਗਏ ਤਾਂ ਅਗਲੇ ਵਾਰ ਦੀਆਂ ਚੋਣਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿਰਸੇ ਨੂੰ ਸੰਭਾਲ ਕੇ ਰੱਖਣਾ ਭਾਜਪਾ ਦੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਹੋ ਜਾਏਗੀ ਤੇ ਭਾਜਪਾ ਦੇ ਲਈ ਔਖਾ ਵੀ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਅਕਾਲ ਚੈਨਲ ਦੀ ਟੀਮ ਨਿਰੰਤਰ ਆਪਣੀ ਨਜ਼ਰ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖੀ ਹੋਈ ਹੈ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਅਪਡੇਟਸ ਅਸੀਂ ਪਹੁੰਚਾਉਂਦੇ ਰਹਾਂਗੇ। ਮੈਨੂੰ ਦਿਓ ਇਜਾਜ਼ਤ, ਧੰਨਵਾਦ।